बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अफ़हसिबतुम अन्नमा खलक़नाकुम अबसन व अन्नकुम इलैना ला तुरजऊन। फतआलल्लाहुल मलिकुल हक़ ला इलाहा इल्ला हुवा रब्बुल अर्शिल करीम। वमन यदउ मअल्लाहि इलाहन आखर ला बुरहान लहू बिहि फइन्नमा हिसाबुहु इंद रब्बिहि इन्नहु ला युफ्लिहुल काफिरून। वक़ुल रब्बिग़फिर वरहम व अंत खैरुर राहिमीन। सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम। दुरूद शरीफ पढ़ो बुलंद आवाज। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व आलिहि व अस्हाबिहि व आलि बैति व अज़वाजिहि अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। मुझा भाइरो, अजीजो, दोस्तों और बुजुर्गों, हिन आरब मर्द जे गोठ जी जमात ऐं पाड़े ओड़े वारो कलमे वारो आवाज़ मुबारक का जो हेड़ी गर्मी में अल्लाह ताला अवां खे उन जाइ ते विहारियो आहे जिते रहमत जो मींहुं थो वसे। ॾाढो चओ सुभान अल्लाह। अॼु हिन गर्मीअ में तो कुरान सां वफ़ादारी कई आहे। इहो कुरान तोसां क़ब्र ऐं हशर में वफ़ादारी करे। ये तो 5 कलाक 8 कलाक वेही कुरान ॿुधी गर्मीअ में, और ही कुरान तो के 50,000 साल जे गर्मीअ वारे ॾींहं में कुरान कम ईंदो। मलाइका अर्श जे शाम में तोखे बाह खां वठी बीहारींदा। मलाइका चवंदई दुनिया में कुरान सां वफ़ादारी कई हुई, अॼु हिन अर्श जे शाम जे ठो बीह त दुनिया वारा ॾुख ई लही। ॾाढा चओ सुभान अल्लाह। सूरत मोमिनून 18 पारो आखिरी आयतूं तिलावत कयूं अथमि। ये उहा सूरत आहे जेका मक्के पाक में नाज़िल थी आहे जिते मोहम्मद मुस्तफ़ा ॼायो। पोयां बि चओ सुभान अल्लाह। थोरो आवाज़ सनो करे ऐं आवाज़ थोरो ॾे मारे कंदे। नबीअ जो ॼमण मान वारो, हुजूर जो हिन ज़मीन ते अचण जो बरकत वारो। सुभान अल्लाह जो ॾाढा। नबी साईं
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जमीन ते कदम मुबारक रखा, कुफर जी ऊंदड़ खत्म थी वई, जो तौहीद जो सिज उभरी पियो। सुभान अल्लाह चौड़ा दिया। बुतन जा पूजारी, कंदन जा पूजारी, वणन जा पूजारी, बाह जा पूजारी, सिज चंद जा पूजारी, जो हिक रब जा पूजारी बया। हुजूर साईं जे कुरान पढ़ण में एड़ो असर हो जो मानू त कुरान बुधन, मलाइक कुरान बुधन, जिन कुरान बुधन, पर रब जी ज़ात भी कुरान बुधे। कुरान पढ़जे थो, थधी हवा रब घुलाई आ त मुंहिंजा बांगड़ा गर्मीअ में वेही मुंहिंजे कुरान सां वफ़ादारी कई अथनि। इहो कुरान हिते भी कमी ईंदो आहे, उते भी कमी। जाते मानू परेशान हूंदा उते कुरान पढ़न में उडारे रब सां मिलाईंदो। आहे सवारियूं कारियूं तुझे भगला जीपियूं के हुत रथियूं पयूं आहिनि, उते सवारियूं भी सोन जूं हूंदियूं, माड़ियूं भी सोन जूं। ये परवाज़ थी जन्नती वञी जन्नत जे दर ते पुॼंदा, पर कुरान मजीद पंहिंजे आशिक़नि खे पढ़ण में उडारींदो। हेॾो सूरत बकर सॼो परबण भी, हेॾो सूरत आल इमरान खॿो परबण भी, कुरान हीअं पढ़ण में उडारे आशिक़ खे चवंदो, इहो थी तुंहिंजो रब जंहिंजो काबे जे मुंहुं करे सजदा कये। मोमिन जी इज़त मथे हूंदी हिते भी हुते, मुशरिक हिते भी कुटबो त उते भी, हिते भी परेशान उते भी। और मोमिन के मलाइक चवंदा, घबराए न, जन्नत तुझे इंतजार में आ, रब जी रहमत तुझे इंतजार में आ। उते पुज त वॾन अखियुनि वारियूं हूरा भी तुझे इंतजार में। जो सुभान अल्लाह, मजा उते ईअं जो उड़ा मंदा अबा मारे कंदे। कुरान वारा मानू चवंदा वज़ीर, अमीर, नवाब, कामोरा वर्दी मिलंदी न, अहलुल कुरान, हे कुरान वारा का उडामिया वञ। जन दुनिया में हिन कुरान जी मजूरी कई, अॼु सभु छॾे अथनि, कुरान हिननि सां साण। सुभान अल्लाह चौड़ा ॾियां। अॼु कुरान वर्कनि में थो ॾिसे, इते उते आख़िरत में हिन जो ॻाल्हाइणो ॾिसजांइ। ॿ ॻाल्हियूं कंदो कुरान। हाजी साहब हिकु शफ़ाअत कंदो, ॿियो हुज्जत कंदो। हा, इन जो दीदार त कयो त अखियूं तव्हांजूं ठरी पवनि, कयो यार। सुबुह खां वठी वेठा हो, हिन दिल भर लाइ हिन जो दीदार। सुभान अल्लाह चओ। हे परन में उडारींदो कुरान। हाणे ज़ियारत कई नी, सेकंड तो लॻो, पर इनाम मुंहिंजो नबी थो चए त 3 मिलंदई। घणा? 3। तुझी ज़ियारत, तुझी नजर पई कुरान ते, रब का वरतो तो हटाई। तुझी नजर पई कुरान ते, रब रहम जे नजर सां डोले आ रही। 3 नंबर में ज़ियारत भी रब इबादत में दो लिखा वई। सब ॾाढो चओ सुभान अल्लाह। ईअं जो कुरान वारा उॾा मंदा, कुरान चवंदुनि उहो अथव रब जंहिंजो काबे जे मुंहुं करे सजदा कयव। उहो थी रब जंहिंजे नाले ते ख़ैर ख़ैरातूं कई, बुखिया खारायई, उघाड़ा ढकायई।
हे ओ थी तुझो रब जंहिंजा ज़िक्र कने हैं या अय्युहल्लज़ीना आमनु ज़कुरुल्लाह ज़िक्रन कसीरा। कुरान ॿुधाईंदो मां ॻाल्हियूं मस्करियूं टपा नाच मां वटि न थी। उहो कुरान ॿुधाईंदो मां जेको क़ब्र में भी कम अचई हशर में भी जेको परन में उॾारे रब सां मिलावई त उमिरि जा दुख लही दुनिया जा सोना ॾिसे चरियो थी वञे जॾहिं रब जो दीदार कई उमिरि जा दुख लही वेंदई। लटनि खे चटियूं विधई कुरान न छॾी पेट खे पथर ॿधई कुरान न छॾी वचन छॾई कुरान न छॾी। हाणे इन कुरान जे करे रब 70,000 नूरानी पर्दा पढ़े करे तोखे पंहिंजो दीदार कराईंदुई। इन ॿारनि खे विहारियो या हलिया वञे ॾाढो चओ सुभान अल्लाह। इन जे करे जेके 5 रुपया ख़र्च कया थी रब ॾहूं करे मोटाई ॾी। याद रख कुरान चवंदो उहो थी तुझो रब वजूह यौमइज़िन नाज़िरतुन। कुरान पढ़ा त ककर रहमत जा वसी पवंदा। कुरान पढ़ा त जेको पंधु करे आयो आहे हे मथे ते कुरान आ हे रस्ता हे रोड हे पन्ना हे घिटियूं इहे भी रब वटि शायदि ॾींदई। हिन सां लेखो न कर हे पंधु करे कुरान ॿुधण आयो। ॻाल्हियूं काॾे कंदे वाटर भी न टपदई कुरान समुंड पार करे उन्हनि माडनि में पुॼाईंदी जिते ऐलान थींदो तिबतुम फदखुलूहा खालिदीन। सदाई रहो हमेशा रहो वयो तव्हांजे दुखनि जो ज़मानो हीअ उहा अथव जन्नत जिते तरण वारो को न हूंदो जिते वलियनि जी ज़ियारत इमामनि जी ज़ियारत शहीदनि जी ज़ियारत सिद्दीक़नि जी ज़ियारत जिते मोहम्मद मुस्तफ़ा जो दीदार जिते रूबरू अल्लाह जे ज़ात जो दीदार उते रहंदई। बाक़ी हे मोमिन जे लाइ मुंहिंजो नबी तो फरमाए दुनिया जो जहान जेल खानो आ मज़ा उते अथई। सुभान अल्लाह। पढ़ा कुरान कंदो तोले जी ज़बान न हलाए जाए। टीवीअ में कीअं रड़ियूं कंदो आहे बाल जी मैच हूंदी आहे डंडो बाल खे लॻंदो आहे कूका हिन जूं ॿुधंदा अड़े निंडा फिटाई टके जे बाल कान हया कर निंड फिटाए त कुरान जे करे त कब्र में रब सुख जूं निंद्रा करावई न। वजूह यौमइज़िन नाज़िरतुन इला रब्बिहा नाज़िरा। कुरान को नबी जे शान को बाहर वञा इन कुर्सी तो ला पर कुरान पढ़ा त मन अरब महर वारा इन इलाइके वारा जेड़ी भी कौम जो है अज हुक्म कुरान जा तू मन उते रब चवंदो मा तस्तही अनफुसुकुम अज जेकी घुर्त मां जा उते तो मुझे कुरान जा हुक्म मन्या अज माखो जेकी घुर्त मां जा तू वठण में थक में मां रब जण में न थक हिते तो जे कार मिले कार घुरी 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 न मिली कार मरी वही हे 5 जड़े भी मिले न मिला। अल्लाह तो जे तो जे तुझू सब दुआयूं ए मां वट रखियूं हे मुझे दफ्तर में ॾिस ये दुआ भी घुरी ये भी उते तुझी तमन्ना पूरी न थी मां फैसलो क्यों तो उते मां मानी जूं मुरादां पूरियूं न कयूं हिते अचे त जन्नत ॾियां त दुख ई ॾेई ये कम करना। 70,000 पर्दा रब परे करे चंद दीदार कर मां वो तुझो रब हाय
जेको पानीअ जे कतरे मां पैदा कयो हुयो माई अरे हया अचे मुशरिकन के जो मरी वलन जा सजदा कन सलाम मुबारक मोमिनन के जेके सजदो हिक जो कन कंजो हिक तेरे सूर्य हाजरे हुजूर जो आशिक नबी से निवड़ंदो आयो मुशरिको खुदा जे कारखं जो कारखं ये सजदा करे हा मखलूकात में तो मोहम्मद मुस्तफा पंजा कराए हा नबी चयो मां पंजा सजदा कराना ना आयो मां मोहम्मद पान सजदो हिकड़े जो कंदो अच त अकीदे जो वाइज बुधाए बाकी मस्किरियूं क्या करने अकीदो रब सां बेखे शरीक न कर मोहम्मद मुस्तफा के खातमुन नबीन करे मन न त किन्नू थी मरदे जो नबी खातमुन नबीयीन जंजो शाहिद कुरान आशिका रसूल जो निवड़ंदो सोचे नबी सही जे वेझो आयो त नबी सही निवड़ते हथ रखियोस मतो बाय तो करी तब दी निवड़ते हथ रखी नबी सही चयुस कुम हे छाथो करे चई सही तू जो सजदो के खबरदार उसजुदू लिल्लाहि वहदा क्या जो सुभान अल्लाह अरे कुरान वणदो ही मुवाइद के आ कुरान वणदो नबी जे आशिक के मुशरिक को कुरान रब खसे छडियो कुरान दिनो दई मोमिनन के अच्छी दाढ़ी थी वही अञा रब न तो सुञाणे अला लहुल खल्क़ वल अम्र बत दे ख्याल थव मां समझाने हथ कढा सुभान अल्लाह त करना सुञाण तो कराए उन्हीं रब जी जे पैदा कई इज्जत ॾिनई हुस्न ॾिनई लिबास ॾिनई कुरान ॾिनई अरबी मोहम्मद ॾिनई काबो ॾिनई समूरा चो ये हिक हिक नेमत अख कन चप दंद ज़बान करोड़न में न मिलनी ये मुफ्त ॾिना माखे सुञाण माखे तुझो कुछ न खपे हिकड़ी शे तोखो मां तो घुरा ये तस्वीर जेका मां जे पेट में पिन अंधारन में ठाई त मां या मुंहिंजे दर ते झुका वो जेकी घुरत मां ये कंहिंजे आॾो झुकायूं जेके रब जे आॾो झुकायूं हथ मथे करूं सभई नारे तकबीर शाने मुस्तफा शाने सहाबा नबी चयो त मां उसजुदू लिल्लाहि वहदा अकेले जो सजदो कंदो आहियां साईं जो नबी सजदा रब जा करे तू आशिक रसूल जो सजदा करे ॿिए जा न नबी पंहिंजो कंदुई न रब पंहिंजो कंदुई न अली पंहिंजो कंदुई छो सदको सोने अली जे नाले तो वञा हे मथे ते कुरान आ जंहिंजो जनाज़ो भी मस्जिद मां निकतो आ उहो सोनो अली जो असांजो अच्छी दाढ़ी थी वई अञा मालिक न तो सुञाणे अला लहुल खल्क़ वल अम्र तबारकल्लाह रब्बुल आलमीन कुरान हूं जेसि मिचन तप दिया कलाक खां पोइ वेठो लोलियूं ॿुध कुरान जो बाक़ी 15-20 मिंट वाज देगिन जा बसर ही न वठजन जलसो पूरो थियो 2 कलाक इन कुरान के दे शींह जिया रब जे फज़ल सां गाजूं करे कुरान ॿुधाया एक कमीदी कबर में गाजूं रहिजी वेंदई कुरान कमीदी सजी रात कंजे कबर ते बैत पढ़ टके जो सवाब न मिलंदो रे कुल पढ़ खत्म कुरान जो सवाब एक दफो यासीन पढ़ दहन कुरान जे खत्मन जो सवाब ये कम कर जेके तोखे भी कम अचन मोलन के भी फायदो मिले वो थी कुरान ॾाढो चओ सुभान अल्लाह जे पैदा कयो आहे हुक्म उन्हीअ जो मन हाजी हेॾो थी आहे हेॾो सुभान अल्लाह चओ ॾाढो
देखिए भी मानू कान अरे लजेरी जाई तो सुभान अल्लाह चौड़ा जा बचों फिरिया पुरानो मानू कुरारो तू मुझे भरसा वे अला लहुल खल्क वल अमर सुभान अल्लाह दगर अगोड़े मानू ओड़े मां ॾिठा मेले जिया बीठा हाणे कुरान छिके आयो आहे मोमिन कीअं वेंदो रस्ते में चवंदो उते वञो जिते रहमत वसे होटल दुकान बाजार घर छॾे याद रख अॼु उन कुरान खे अॼु ॿुध जेको ॾुखिए घड़ीअ में कम अचे क़बर जहिड़ी ऊंद ई कोन्हे अल्लाह ॾिसे थो पर जे उते हे आयो त क़बर बि रोशन सुभान अल्लाह चौड़ा ॾियो अला लहुल खल्क वल अमर तबारकल्लाह रब्बुल आलमीन जवे तो जे पैदा क्यों थी हुकुम उन्हीं जा मन कोई पैदा क्यों आ हुकुम कंहिंजा मञो इबादत कंहिंजी कयूं नबी साईं चयो खबरदार मां हिकिड़े साईं जो सजदो कंदो आहियां पंहिंजा सजदा कराइण न आयो आहियां वरी रब चयो पैगंबर हीअं चवे सूरत हूद तूं पढ़ां कनु ॾिजाए अल्लाह ताबुदू इल्लल्लाह इतो तो ॻाल्हाए हितो इन्ननी लकुम मिन्हु नज़ीरुन व बशीर कुरान मां नालिक तो कुर्बान वञा अरे जे कुरान न हुजे हा त अॼु रण में रुली वञो हा हेड़े हेड़े तक अरबी मोहम्मद न हुजे हा त हीअ तस्वीर न हुजे हा कॾो को कुदनि कमनि जे करे सूरत मटिजी वञे हा पर इहो नबीअनि जो सरदार हो जेको दुआ पियो घुरे त अर्श लुॾी पियो अल्लाह मुंहिंजनि जी तस्वीर न मटी ॼाण महबूबा दुआ अहिड़ी घुरी थी अर्श खे लोॾे विधो थी त सवाइ दुआ दुनिया में तस्वीर न मटी मूसा नबीअ जी नाफरमान क़ौम बांदर ऐं भोला बणजी आहे तूं उन्हीअ नबीअ जो उम्मती आहे जेको नबीअनि जो बि नबी आहे उम्मत याद मेराज ते तो वञी उम्मत याद तारावीअ जे तौर ते उम्मत याद क़यामत ॾींहुं उम्मत याद पुलसरा ते जो उम्मत याद सुभान अल्लाह चओ कुर्बानी पियो करे हीअं उते भी उम्मत याद कुर्बानी ते भी उम्मत साहबा चयो साईं असां हिक कुर्बानी कई तव्हां पाण फरमायो हाओ मां हिक मां पंहिंजी कुर्बानी कयमि ॿियो मुंहिंजा उम्मती मिस्कीन ग़रीब हूंदा कुर्बानी करण जी ताक़त न हूंदनि उन्हनि जो भाङो बि मां मोहम्मद कयूं थो वञां केड़ा पुट प्यारा थी कुरान तो जे क़यामत दी बेज़ार अम्मा बेज़ार अरे ज़ाल जेका ज़िंदगी जे सफ़र जी साथियाणी थी उहा भी बेज़ार अबो बेज़ार अम्मा बेज़ार पर उन्हनि भी जो रहमतुल्लाह आलमीन उम्मत को बेज़ार न थींदो एड़े नबी जी गुलामी कर त ॿई जहान कामयाब थी वञनि शाने मुस्तफा मकामे मुस्तफा अल्लाह अॼु इहा दुआ थो कयां मां भी सफ़र में आ मन निंड में रब नबी जो दीदार करावे आमीन त चओ उन्हीं नबी को रब तो चवरावे चवेन त न कयो इबादत मगर सवाए अल्लाह जे तो बड़ी मां कुरान अब एडे एडे मिले मादे
मोबाइल के खड में हणु हिन कुरान के ॾिस पारा रब पटे मोबाइल जी तका जिंद छुटे जाॾे वञो या पादर जहिड़ी कढियूं थान वारो वारो अल्लाह हिकिड़े चयो त कुरारे मां टीवी थो ॾिसां मुला ॿ फोटू था नज़र अचनि मां चयो अञा अंधो थींदे अरे जे दीद खपई त हिन जो रोज़ दीदार कर त नूर में बरकत पइजी वञे न अल्लाह तअबुदू इल्लल्लाह इन्ननी लकुम मिन्हु नज़ीरुन व बशीर मना कया कुरान जी कुरान रहमत जो दरियाव आहे कुरान जी माना आईनो थी आईनो चवेन त न कयो इबादत मगर सवाए अल्लाह जे आम मोहम्मद सुभान अल्लाह चयो उन्हीं जे तरफा बेजारी दर बणजी आयो आहे छा अदा गाला न मारे कंदे बीजा जे पैगंबर चवे कुल इन्नमल इल्मु इंदल्लाह सूरत मुल्क जो पढ़ा कुरान वो सूरत हूद 11 पारो हे सूरत मुल्क 29 पारो कुरान कुल इन्नमल इल्मु इंदल्लाह व इन्नमा अना नज़ीरुम मुबीन पैगंबर चवे त जेकी इल्म अल्लाह जो आहे मां उन्हीं जे तरफों बेजारींदड़ बणजी आयो मुस्तफा के रब चयो त हिननि खे कब्र क़यामत मौत आखिरत पुनसरात सकरात जूं सतां समझाइन मन डिॼी पोइते मोटी पवन बिशारत जन्नत जी ॾेन त तुंहिंजे लफ़्ज़नि खे ॿुधी अमल कनि त जन्नत जा मारे कंदे 4 ॾींहं हयाती रब न सुञाणे हीअं जो दीदार कंदा कुरान वारा मारे मारे तक अॼु सोनो तो को ॾिसे त वात मां गिग थी वई हुजे वाह जो सोनो ये कुरान अथनि में मखलूकात में हज़रत यूसुफ जहिड़ा समय गॾु मुंहिंजो मोहम्मद अञा मथे सुभान अल्लाह जो ॾाढा हुस्न में मथे इखलाक में मथे नबूवत में मथे मोजिज़न में मथे जो मेराज में मथे नबियन के मेराज फर्श ते जिब्रील के चई पैगंबर के मथे वठी आ त मां मथे घुराए कुदरत जो नयूं नयूं निशानियूं ॾेखारियां अर्श ॾेखारियां कुर्सी ॾेखारियां जन्नत जो सैर करायां पंहिंजो दीदार करायां तोहफ़े में निमाज़ ॾियां हज जो हुकुम मदीने में थियो ज़कात जो हुकुम मदीने में थियो हेड़े हेड़े तक ज़कात जो हुकुम मिठे मदीने में हज जो हुकुम मिठे मदीने में रोजे जो हुकुम मिठे मदीने में और मारे तक निमाज़ अदाए छा थो चए बस क्यों इनके मां ॾिठो आहे त दिलि जा चयो था त सुबुह गोटी मौलूद हलिया क़ुरान ॿुधाए हिनखे वारो ॾींदासीं असांजो पंहिंजो आहे अवल इहो पोइ चयो त मां लही वियां अवल इहो के हलो हलो अल्लाह होॾो तव्हां था कयो हिकु मौलवी न पुॻो आहे मौलूद भी अखिन देन छो त इन में अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी तारीफ़ आहे पर कुरान मथे आहे चयो कुरान मथे आयो भी मथों आ वेंदो भी मथे आशिकन के परम में उडारे रब सां मिलाईंदो जॾहिं रब जो दीदार की ओ छा चवंदो मुंहिंजा रब मुंहिंजी तो मां सिक ई नथी लहे ऐं मुंहिंजा रब अल्लाह ताला चवंदुसि गणती न कर मोमिन बाना घबरा ना
हेरे तक कुरान ने ॾिस हिन को मथे ॿी शइ आहे छा दीदार कर गलती न कर दुनिया में तुझी नजर मुझे कुरान में ही अरे एड़ा लाउड जिन 2 बजे असांखे कुरान के विहार निंड में माण्हू न उथी जम त पोइ हिन में कमाल ई न कमाल ई कुरान में आहे अर्रहमान अल्लमल कुरान अज मुंहिंजा साईं वे खलकल इंसान अल्लमहुल बयान बाजारे बाज कई पैदा कई इंसान उनके जो सेखारी कुरान अरे चुमियूं जा मां उन ज़बान के जेका तिलावत करे कुरान जी तू कावड़े वठो है कुरान वारन ते मुशरका मरो मर त खबर पवई रसूलुल्लाह करे सादी रात जो कुरान तो पढ़े नबी सही उन जे ज़बान ते चुमी दिनी या त वाह जो कुरान पढ़ियो दी मां मोहम्मद के रोआरे नारे तकबीर सारे कुरान मौलाना के प्रोग्राम दान घना मां 5 मिनटन में खत्म कनो कंदे ये उन्हीं जो मेहरबानियों थोड़ा ये हिते आंदो थी अरे डीसी वडेरे नवाब जे मानू सदते नता वनन सुबह मिलदा से कुरान जे करे जिती पैरन में ना है अज ढुकंदो थो चे कुरान बुधण ला हेरे कंदे जाते सब छड़े वेंदई यो कुरान कब्र में जी मलाकन के चोदो हटो पड़े इन सा लेखा था क्यों दुनिया निंदर कंदी ए रात जो मां के पढ़तो पढ़ो थी कुरान कड़ी रात जो ना बबर में रसो दौर कंजा कदा इलेक्शन की जी में कंजे मारिया खुदा डाढो थी मता जुंडन में हाथ पजी वने याद रख हयाती गुजार त इबादत रब जी में गुजार इताअत मोहम्मद मुस्तफा वो तुम पंजो चीरो दिस जान मिला कभी प्या सलाम कंदई ना कमाली जो कुरान में आ साहबी के नबी से चयो त मां भी तो जो कुरान पारे में बदोआ मां के रोआरियो थी या ज़बान ओरे कर त चुमी जा सुभान अल्लाह त चौड़ा जा इते साहबी छा चयो अबा गालायो ना छा चई साईं जे माखे खबर हो जे हा त नबीअन जो सरदार तो कुरान ॿुधे त मां अञा ठाहे पढ़ा हा वरतिल कुरान तरतीला 21वीं रात शिकारपुर में खत्म ते जलसो हो हाफिज मुनो सिपारो कुरान पढ़ियो खत्म वारी रात रब जी ज़ात ॾिसे थी ये दाढ़ी मुंहिंजी ॻोढ़नि सां आली थी कुरान पढ़े मिठो अखियुनि मां नार पिया वहनि मां जो चुमी ॾिजे अहिड़नि जे ज़बान के जेके मिठो कुरान कमाली कुरान में आ कमाला मुस्तफा जे गुलामीअ में अज हिनखे वर्कन में तो ॾिसी हिन जो कब्र में ॻाल्हाइणो ॾिसजाए हशर में ॻाल्हाइणो ॾिसजाए जिते सभु छॾे वेंदई उते कुरान मजीद जी वफ़ादारी ॾिसजाए क़यामत जे ॾींहुं बावरे कर साईं हीअं वठी हलंदा क़यामत ॾींहुं मलाइक कुरान वारे मोमिन के सिद्धो जन्नत जी तरफ लिखियो पियो आहे चवे तो वसीकल लज़ीन तक़व रब्बहुम इलल जन्नत ज़ुमरा हत्ता इज़ा जाऊहा व फुतिहत अबवाबुहा व क़ाल लहुम खज़नतुहा सलामुन अलैकुम
वेंदा दरवाजा जन्नत जा ये मलाइक वठी अल्लाह कंहिंखे केवल में यख्शा इल्लल्लाह ये के रब को ॾिना मलाइक वठी जन्नत जे दर ते पुजाए चवंदन सलाम हुजे तव्हांखे हलो जन्नत ॾे जन्नत तव्हांजे इंतज़ार में मलाइकत सलाम कंदा और रब भी सलाम कंदो जन्नतनि खे सलामुन क़बूलन मिन रब्बिर रहीम अल्लाह जे सलाम करे ॿियो छा खपई पेट किन सां भरियो पियो आहे नक मां गंद वात मां थुकूं निकिरनि पर रब जे तौहीद जे करे अल्लाह पंहिंजे तौहीद जे करे मुस्तफा जे ग़ुलामीअ जे करे क़ुरान जे मज़ूरी करण जे करे रब बि तोखे सलाम ॿियो छा खपई आख़िरी लफ़्ज़ गंडे मूसा अलैहिस्सलाम जो ज़मानो आहे औरत आई दुकानदार वटि ख़ैर ॾे अल्लाह जे नाले ते ॾे अचो साईं अचो वेहो मारित कंगी जाए 2 मिंट माई आई दर खड़काई दुकानदार चेस ख़ैर न ॾींदो मां बुराई जो रस्तो इख्तियार कंदुमि माई ॾकी वई कहीं तो मां पेट बुखिया बच्चा छड़े आई अल्लाह जो नालो तो वट खणी आई मां के खैर ॾे कहीं खैर न ॾींदुसि बुराई जो रस्तो इख्तियार कंदुमि पोइ चीकी घुरे त ॼाए माई ॾकी वई इहो थी ख़ौफ़ रब जो बच्चा प्यारा न अल्लाह जे ज़ात जो दिल में ख़ौफ़ रब वटि मुंह केड़ो ॾेखारींदसि मोटी आई घर ॾिठई त बच्चा रोइन पिया मजबूर थी ॿीहराई दुकानदार वटि जंहिं अॻोड़े आई पाण वई वरी मोटी आई एॾी मजबूर थी आई हुन दरवाज़ो खोलियो आहे दर लाक कयईं अल्लाह अकबर माईअ जी दिलि ॾके पई दुकानदार खे चई बच्चा रोईंदा ॾिसी वरी मोटी आई ख़ौफ़ कर अल्लाह जो माईअ जे महिल रब जो नाम वरितो त दुकानदार जे दिलि ते ईअं धकु लॻो आहे जे ततल हो लोह ते वॾाण हो त हुन मां चिड़गा निकिरी वञनि हिन जे अखियुनि मां नाड़ किरी रोई पियो दुकानदार माईअ खे चई मूंखे दुआ कर मूंखे माफ़ कर अहिड़े साईं जो नालो वरितो थी दिलि मुंहिंजी नरम थी वई आहे हे पैसा थी इहे बि खयूं वञ हे खाधो घर में तयारु करायो अथमि इहो बि बचनि लाइ खयूं वञ मूंखे दुआ कर मूंखे माफ़ कर माई वई मोटी आई घर बच्चन के खाधो खाराई 2 ॾींहं न गुज़रिया हज़रत मूसा के रब मुको वञो सही काॾे के फलाणे दुकानदार ॾे फलाणो नालो अथसी फलाणे ॻोठ में थी इन मुंहिंजे पाणीअ ते रहम कयो आहे मूंखे इन ते रहम आयो आहे वञू मूसा इन दुकानदार खे वञी मां अल्लाह जा सलाम ॾे रब जा सलाम सलामुन क़बूलन मिन रब्बिर रहीम जन्नतन के जो रब भी सलाम कंदो अल्लाह ताला मुझे ॻाल्हाइण खे क़बूल करे अल्लाह ताला जलसे कराइण वारनि जे जलसे खे क़बूल करे मौलाना आयो आहे मां कंहिंखे विहारींदो कोन्हा ये 5 मिंट भी छो त वक़्तु थोरो थियो तॾहिं मां विहारियो अल्लाह हिन सॼी जमात जो अचणु